नमस्कार, मैं हूँ राजेश पांड्या। अउ अवइया 10 दिसंबर के हमर पिक्चर प्रेम युद्ध रिलीज होए जात हे, जेकर आज पोस्टर विमोचन रहिस हे। और वो हमर नगर निगम जो ऑफिस है, वहाँ पे हमन महापौर के द्वारा करेन, एजाज ढेबर जी, जिन ला ये पिक्चर के टीजर भी बहुत पसंद आइस हे और पोस्टर लॉन्चिंग हमन ओकरे मन के हाथ में करे हन। टीजर ला देख के एजाज ढेबर जी बहुत पॉजिटिव व्यू दिस हे, बोलिस कि पहली बार इसने पिक्चर आत हे और एकर म्यूजिक वगैरह भी बहुत बढ़िया है, बीजीएम इतना तगड़ा है। एवीएम गाना यूट्यूब चैनल से हमर जो है फिल्म के टीजर रिलीज होए हे और आने वाला समय में ओमा हमर गाना घलो रिलीज होही। और बहुत बहुत अच्छा, जेन जेन नहीं देखे हो वो एवीएम गाना के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लो और ये टीजर ला जरूर देखो और आगे तक फॉरवर्ड करो। और हमर पिक्चर ला बहुत बहुत आप मन के आशीर्वाद के जरूरत है, प्यार के जरूरत है, मया दुलार के जरूरत है प्रेम युद्ध ला। तो आप मन प्रेम युद्ध के टीजर देखो और अवइया समय में गाना मन भी आही, वो गाना मन घलो देखो और बहुत बहुत प्यार दो। बस अतकेच कहना चाहत हूँ मैं। आप सब झन ला मोर जय जोहार है। और हाँ, आप मन ला देवारी त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ ध्यान रखू, पटाखा वटाखा ला देख ताक के फोड़ू, थोड़ा सा दूर से फोड़ू और बढ़िया सुरक्षित दीपावली मनाहू। आप मन ला, आप सब ला दीपावली के बहुत बहुत बधाई।